फोटोसॉनिक प्रोडक्शनान तयार केलेल्या विघ्नेश्वरा गीताचे लोकार्पण मॅजिक मुव्हीज थिएटरात भारतीय सेनेचे सैनिक कुणाल नायक आणि लेखक प्राध्यापक डॉक्टर सम्राट बोरकर हांच्या हस्तुकी झाले। हे गीत निगम पांडुरंग नायक हांनी रचला आणि नितेश फट्टे हांनी दिग्दर्शित केला। हे गीत युट्यूबाचेर उपलब्ध आसा। पहिलेच फावट गोयच्या गीताचे प्रसारण मराठी संगीताच्या मुखेल चॅनल मायबोली आणि संगीत मराठीचेर जातले। हे गीत अनुप पवार हांनी बरयला। तशेंच शिव नायक आणि प्रशांती चारी हांनी या गीताक आपलो आवाज दिला। त्या भायर वेदांग गावडे आणि प्रशांती चारी मुखेल भूमिका करताना दिसची पडटली। गीताची कथा आणि पटकथा डॉक्टर सम्राट बोरकर हांनी बरयल्या। कला दिग्दर्शन विशाल गावडे आणि निखिल माडोळकर हांनी केला। तशेंच डान्स कोरिओग्राफी साक्षी नागेशकर आणि वेशभूषा प्रतीक्षा चारी हांनी केल्या। हाच्या आदी निर्मातो निगम नायक हांनी चवथी निमतान जायते लघुपट आणि गीतां तयार केल्यात। तशेंच ह्या वर्सा विघ्नेश्वरा हे गीत रिलीज केला। ताच्या फुडल्या नव्या निर्मिती खातीर आमी सगळ्यांनी तरणाट्या फिल्म निर्मात्याक आदार दिवचो अशें मनोगत सम्राट बोरकर हांणी उक्तायला।